महाकुंभ में प्रस्तुत बा पंकज तिवारी के अवधि कविता। इसौ लाग बाटई महाकुंभ अय्या। तो आमई शुरू किया जाए। आप सबके आशीर्वाद चाहिए था। इसौ लाग बाटई महाकुंभ अय्या, सभई जात बाटेन का बाबू का भैया। केहू के घरे से भरी कार जाता त ट्रैक्टर से केहू के घर बार जाता। केहू पैदलई भोरे से नाधे बाटई, टूटा बाटई चप्पल भगा जात बाटई। जहाँ देख भैया टूटी भीड़ बाटई, का गाड़ी का घोड़ा झूठी भीड़ बाटई। बहुत हो युवा भाई आलस तू छोड़, चला घूमी आई जहाँ भीड़ बाटई। तजा मोह माया भुलावा घरे के, भरल पाप गठरी कहाँ आई धरे के। चला हाली हाली तू डुबकी लगावा, बिना या नहाए कहाँ के उतरे के। नहाए के बाद मिटे पाप भैया, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। भुलई के घर बार परिवार जाता, टूटल भीड़ बाटे है संसार जाता। कथरी दबाए भगा जाथे मंगरू, तनोखई के दुल्हन ससुर सार जाता। केहू कंठी माला जपत राम बाटई, केहू के घरे में बहुत काम बाटई। केहू के मने में लगी दुखदुकी बा, नहाई कि नाही इसंग्राम बाटई। नैहर की लुगरी का बातें निराली, नैहर की लुगरी का बातें निराली। सुना मोर बिटिया सुना मोर लाली, कह हमरे पाहुन से हमहू नहाबई। कहत बाटे बिटिया चला हाली हाली, पाहुन बेचारा बना बा खेवैया। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। लिहे चार गठरी चली जात बाटिन, सखी चार साथे बढ़ी जात बाटिन। कि भौजी के देखई करामात भैया, बिना कुछ लड़े बस चली जात बाटिन। दोनों हाथ जोड़े मनावत हैं भैया, कि हर दम में ऐसे ही रखें गंगा मैया। कि जिंदगी में हमरे उजाला रहे बस, रहे पूरा परिवार हंसते है मैया। भले टेट खाली बा हर साल आऊब, भले टेट खाली बा हर साल आऊब। हमेशा नहाने में डुबकी लगाऊब। मनई मन मनावत हईन बड़की भौजी, मनई मन मनावत हईन बड़की भौजी। की हर साल माई के पियरी चढ़ाऊब। सभई के बा मनसा हमाई पुरैया, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। बसड्डा भरा बा लगी भीड़ भारी, जम्हाई में मातत बा देखा सवारी। लगा जाम कईयो किलोमीटर देखा, घंटन से रेंगत बा भिड़िया बेचारी। साइकिल का पारे पे केहू लादे बाटई, साइकिल का पारे पे केहू लादे बाटई। केहू फटपटहिया पे बल बांधे बाटई, केहू झोरा लादे भगा जात पैदल। बा अचरज की गाड़ी से ऊ आगे बाटई। बेचारे ड्राइवर हैं न अक्का बक्का, बेचारे ड्राइवर हैं न हक्का बक्का। कि पहुंचे में लागे बहुत देर पक्का। कि घंटन से गाड़ी दरई पे खड़ी बा, कि पैदल निकल जाता जत्था पे जत्था। मूड़े पे लादे बा बोझा रमैया, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। हरिया के माई उतर गई बेचारी, लगे हाथ साथे उतर गई सवारी। लगावत जहरा लगे बट्टी चोखा, लिया वा सीधा लागी बा भूखबारी। खिला सबके चेहरा मगन होइए सब मगन होइए सब, खिला सबके चेहरा मगन होइए सब। बटावई लगेन हाथ फरहर भैन सब। जेहर देखा ओहरई लगई लाग अहरा, जहर देखा ओहरई लगई लाग अहरा। बनई लाग भोजन लगा बस पे पहरा। घंटन निकल गई बढ़ी बस न आगे, एहर भई खवाई जम्हाई के आगे। केहू पान हेरई मलत के बखैनी, केहू चैन से बा कतौ बा बेचैनी। ओहर सीट पे सोए बड़का सोवैया, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। ओहर रेलगाड़ी के बातें निराली, ओहर रेलगाड़ी के बातें निराली। भरी बा खचाखच छतों पे सवारी, चढ़ी जात है अय्या तबो देखा राजू। लेहे झोरा झोरी देहे जात है गारी। केहू तैस में बा केहू बाटे घूरत, मुला जही सब भई है सबके जरूरत। मुला जही सब भई है सबके जरूरत। लेहे बाटे डोलची खड़ी बा बहुरिया, लगत बाटे जैसे ऊ देवी के मूरत। जे बैठे की पाए बा दुबका पड़ा बा, जहाँ जे खड़ा बा वहीं पे अड़ा बा। लड़की बा खिड़की पे सट्टे से साइकिल, लड़की बा खिड़की पे सट्टे से साइकिल। मोहरवई के कई ओठे गठरी पड़ी बा, नतनिया के पकड़े हईन कस के अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। स्टेशन पे जैसे ही पहुंच गई बगाड़ी, हटत जाता भैया समनवा उतारी। ददा के ई कहते शुरू हो गए हल्ला, जहर देखा ओहरई भिड़ी बा सवारी। जे बलवान बाटई चढ़त जात बाटई, केहू के दबाए बढ़त जात बाटई। बेचारू ददा जाए बैठन दुबुक के, कहत जात बाटन की बच जात बाटई। भरा प्लेटफार्म न सरसों के जगह, भरा प्लेटफार्म न सरसों के जगह।
धरी गोड़ कहवा कहाँ बाटे जगहा, रगड़ के चलत बाटन मनई से मनई, हिलत बाटे पुलिया ढलत बाटन मनई, बढ़ी धुक धुकी बाकी दैया रे दैया, यसौ लाग बाटे महाकुंभ अय्या, यसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। शास्त्री पुले पे खड़ा दद्दा बाटिन, शास्त्री पुले पे खड़ा दद्दा बाटिन की जाई कहाँ हम परेशान बाटिन, जहाँ तक नजर जात बाटई बा तंबू, गजब बा नजारा उ हैरान बाटिन, कि तब ले लैटिया बरी जगमगा के, कि तब ले लैटिया बरी जगमगा के, जहर देखा ओहरे स्वर्ग ताई लागे, कि लपलप बरत बा गजब बा नजारा, कि लपलप बरत बा गजब बा नजारा, कि धरती पे जैसे बा उतरा सितारा, कि सर मात बा आसमानो छुपा बा, महाकुंभ देखत बा संसार सारा, मनई मनई मन से मनवा में झांके, सफल होगी जिंदगी कलब बास आके, बचा जे भी बाटा चला आवा भैया, बचा जे भी बाटा चला आवा भैया, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। अंतिम बंधवा, यहाँ देवी देवता उतर आए बाटन, यहाँ देवी देवता उतर आए बाटेन, कथा चल रही बा सुनत जात बाटेन, जहाँ देखा सबके तपस्या चलत बा, कि पंडित पुजारी की पूजा फलत बा, सुबह शाम दोपहर नहात आटन बाबू, सुबह शाम दोपहर नहात आटन बाबू, कलब बास मन से करत बाटन बाबू, कि संगम के तट पे मची भीड़ बाटई, कि संगम के तट पे मची भीड़ बाटई, जहाँ देखा बम बम करत बाटन बाबू, लड़किया गदेला खरीदई खिलौना, त नईकी बहुरिया खरीदत बा पलना, नाव पे बैठा बा परिवार सारा, करई गंगा दर्शन दिखत बा किनारा, बुड़त है तिवारी खेवा गंगा मैया, इसौ लाग बाटई महाकुंभ अय्या, इसौ लाग बाटे महाकुंभ अय्या। बहुत बहुत धन्यवाद पंकज तिवारी।